तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, जम्मो संगवारी मन ला गुड मॉर्निंग। तो कैसे हो आप मन? सब बढ़िया ना? एकदम आशीर्वाद बनाए रखू। अउ आशा करत हन आप मन सब बढ़िया हो, अउ हमू मन बढ़िया हन। तो आज के बज गे, आज के तारीख है 21 है ना, 21 तारीख और दूसरा महीना 2022। तो आज के ब्लॉग वीडियो आप मन ला आगे चल के पता चलही कि का मैटर में है। तो फिलहाल हमर डिम्पी ल देख लो एक बार, खेलत हे सुबह से उठ के। अउ हमर घर आज पूजा है सत्यनारायण के, तो ओखर उपलक्ष्य में है। तो संगवारी हो, आप मन ला बता रहे हो ना, मतलब पिछला वीडियो में आप मन देखे ही हो कि हमर घर में कोई नहीं रहिस हे, तो आप मन ला बोले रहे हो ना कि नहीं है कोई, शादी वादी में गे करके। तो शादी सिर्फ बोले रहे हो ऐसी, लेकिन तीर्थ यात्रा में गे रहिस हे मम्मी पापा मन। तो ओकरे उपलक्ष्य में आज भगवान सत्यनारायण अउ भैरव बाबा के पूजा रखे गे हे। तो देखो आप मन हमर घर में का बनात हे पूजा के सामान, मतलब पूजा के तैयारी चलत हे, तो आप मन दिखात हो, वीडियो में बने रहो। मतलब एला पहिली बना, एला निकालबे आगू। तो तुमन का बनात हो रे? तो ए दे हमर टकलू महाराज हो गे रिहिस तीर्थ यात्रा। आ ये बटवा देखो का का बनात हे, मन अभी पूड़ी बनाए के तैयारी करत हे। अरे ये चूल्हा, तेल, तहन डालबो कल। ये रोट। तो ले अतका गिलास खाली। तो ये रोट बनात हे। के ठन बनाबे ओमा? अउ देवता बर के ठन बनाथस? ये पांचों धाम के, चारों पांचों। तो आज पांच ठन रोट बनही। तो वीडियो में बने रहो, फिर आगे के पूजा दिखाबो आप मन ला। तो महाराज जी पूजा में बैठे हैं, महाराज। कैसे करो? तो अब बाहर में पूजा होही। अब बाहर के पूजा आप मन ला दिखात हूँ। हमर माँ पापा जी बाहर में पूजा करत हे, देखो आप मन ह। श्री चंदन नंदी का चावल। ओम मालिका मालिका प्रभु माया स्वामी पूजा पुष्पाणी पूजा जल का 11 को चढ़ा देता हूँ। ओम गणेशावलंबवीराम नारायणी नमस्तुते। जय काली मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा रात्रि सदा नमस्तुते। सर्व मंगल मांगल होम दे जाइए, गाय होम दे। ओम विष्णु। जय जय। अब महाराज जी अंदर में आरती करही। फाइनल में ये आरती चालू हो गे। अब आरती पढ़त हे महाराज जी, फिर पूजा समाप्त हो जाही। संगवारी हो, हमर छोटे छोटे वीडियो देखे बर हमन ला इंस्टाग्राम में भी फॉलो कर सकते हो। हमर आईडी आप मन ला बतात हूँ, ये देखो डिस्क्रिप्शन में, डिस्प्ले में दिखत हे, प्रकाश साहू 96, धन्नू साहू 96। संगवारी हो, आरती तो हो गए हे, अब हमर देवता में आरती करही हमर कुल देवता के, तो आप मन वीडियो में बने रहो। तो कोनो प्रकार के गलती होही तो माफ करहू हमन ला। जाने तहूँ पूजा करना रे। संगवारी हो, जैसे कि आप मन देखे हो, अभी हमर माता पिताजी मन तीर्थ यात्रा से आइस हे, तो ओखर पूजा करान ओला देखे हो। तो आशा करत हन आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही। अगर वीडियो पसंद आइस होही तो लाइक, कमेंट और शेयर जरूर कर दो। और आप मन से एक शिकायत है संगवारी हो कि आप मन अभी हमर वीडियो ला अच्छा से मया दुलार नहीं देत हो, व्यू बहुत कम आत हे, बहुत कम देखत हो हमर वीडियो ला। अगर अच्छा नहीं लगत होही तो कमेंट करके बताओ, हमन वैसी वीडियो बनाबो। आप मन कमेंट कर दे करो, आप मन ला हमेशा बोलथन कि कमेंट कर दे करो कि हमर वीडियो में का कमी है, तो ओला पूरा करे के कोशिश करबो। तो अपन मया दुलार बनाए रखो और ये छोटे से वीडियो अगर पसंद आए होही तो शेयर जरूर कर दो, और जेन हमर चैनल में नया हो और ये घंटी ला जरूर दबा दो ताकि आप मन ला हमर नोटिफिकेशन मिलते रहे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।